त जय जोहार संगवारी हो, बराती आ चुके हे दरवाजा के पास, दूल्हा खड़े संगवारी हो। वरमाला के रसम के लिए हमन दोनों बहन अपन बहन ला लेके जावत हवन संगवारी हो। रसम से पहली दूल्हा दुल्हन एक दूसर ला नहीं देख सके, त मोर मामा भाई दोनों झन पर्दा करे हवे संगवारी हो। अउ पूरा परिवार ला वरमाला के बहुत ही बेसब्री से इंतजार हे। सब झन खड़े हे, एक तरफ हे लड़की वाले अउ एक तरफ हे लड़का वाले संगवारी हो। बराती सुवासा पूरा आए हुए हवे। त अब रसम स्टार्ट हो गे संगवारी हो। त सबसे पहली मोर बहन ह आरती करिस हे, प्रणाम करिस हे संगवारी हो। ओखर बाद होइस हे जयमाला के रसम ह। जयमाला के रसम होए के बाद दूल्हा अउ सुवासा पूरा बराती मन ह अंदर आइन हे संगवारी हो। अब आगे भांवर के बारी। त सबसे पहली तो एक फेरा मैं ह घुमाए हवं दूल्हा दुल्हन ला संगवारी हो, ओखर बाद बाकी के सात फेरा ला ओमन ह खुदे करही। त देख सकत हव, बहुत ही बेहतरीन तरीका से भांवर के कार्यक्रम ह होवत हवे संगवारी हो। अब आगे बिदा के बेरा, त पापा हमर एकदम भावुक हो गिस हे संगवारी हो। परधन कहिके काबर बेटी ला। जेला देख के हमू मन एकदम इमोशनल हो गए हन। अब मोर भाई भी आवत हवे गुड़ पानी, त ए गुड़ पानी के रसम का कारण से होथे, तेला आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो। बचपन से हमन ह एक साथ खेले कूदे हन, अब हमेशा के लिए अपन ससुराल जाथे छोड़ के संगवारी हो, त बहुत ही मतलब ना ए लगत हवे, बुरा लगत हे संगवारी हो, अच्छा नहीं लगत हवे। अउ सब के सब इमोशनल हे, एकदम भावुक हे। बचपन से जेन घर अंगना म खेल के बड़े होए हे संगवारी हो, घर आंगन ला छोड़ के अब जावत हे अपन पति के घर, नया दुनिया बसाही, अपन जिंदगी के नई शुरुआत करही।